ओमन गे समय तनी दवा ती ओमन भी हमार जे कुँड़ुख़ बन्ना आविष्कारक रहचर ता संगे ओमन जाय खोजत है, ओमन दो शब्द रखबय छोटे समय में और समय नहीं रहते हुए दुखी केर बात के दुखी कारण हमरे मन अनुभव महसूस होअत ही, तो ओमन के हमरे मन आमंत्रण करत ही दुई पात में ओमन बालेश्वर मयूरभंज से आए हैं और ऑल इंडिया कुँड़ुख़ पड़हा युवा कुँड़ुख़ संघ के सलाहकार भी हैं। तो ओमन के अनुरोध करत ही ओमन दो शब्द कहबय, छोटे समय में, सन्नी समय में। तो इस्ता बरचका होरमर सम्मान, ताली दे जोर से। और सामाजिक कार्यकर्तार और धरम अगुवार अउ ई पक्का का जो अनुष्ठान कार्यक्रम नंजकी रई आरिन भी एंगे जिया तरती धइस बअदन। अउ इस्ता जो पुरखा पचुआल नमगन जो साथ चिचका रअनर, साथ चिआ लगनर नम्है इन्ना ता जो सामड़ान जो गाड़ा गे, अउ सामड़ान जो बिल्ली दागा गे जो इस्ता पुरखा पचुआल आरिन भी एन एंगे जिया तरती जय धरम बअदन। तो बेड़ा गही एरनु समय नू, तो बग्गे कत्था मल बओन। तो नाम होरमत अख़दत आदि गुरु बअदत दी, राजी देवानी बअदत विक्रम भगत सिंह। तो आस नम्है लगी इन्ना जो इसन झाका माका बिल्ली एथराली, अउ इन्ना जो नम्है मझी नू समाज ता अगुवर रअनर, अरा पड़हा ता अगुवर रअनर, बेल दवन रअनर, ईस हुरमी देन मंजा बाबस गही देन हिके। इन्ना बाबा जुदी नम्है तंग्है एड़पा बल्ली मा अम्बियस, अउ मा अम्बियस बरचका रअस होले तंग्है, तो इन्ना ई समाज, इन्ना ई समड़ा माना माना तंगले, ई समाज गही होले बाबस इन्दा पेशेंस नन ईका रअसस, तंग्है जियन इन्दा घोखचका रअसस, इन्दा कोहा तुंगुल ईरका रअसस, पड़हा राजी गे ओन्टा इन्दा कोहा तुंगुल ईरका रअसस। अउ आदि धरम गे राजी राजी कुद्दियस, गड्डी डुबके कुद्दियस, असम भूटान केरस, उड़ीसा केरस। तो अदी चलते नाम इन्ना जो भी इन्ना मना लगी, इन्ना ता उल्ला नू, बाबा विक्रम भगत गही कुन्दुरका उल्ला नू, 59तमो कुन्दुरका उल्ला नू, जो भी मना लगी, तंग्है देन हिके, जुदी तान मा रअना, होले नाम इन्ना कुँड़ुख़ समाज ना, इन्ना जो प्रोग्राम मनाली, अउ इन्ना जो जक्का मक्का बिल्ली एथराली, अउ इन्ना तंग्है फटन नाम मुंडहरे इचरा जग आदि मा मना मंगले। तो नम्है समाज नू सामाजिक कार्यकर्तर गही नमगन लीडर आस नम्है नंगे सौंसे राजी भारत ता हुरमी ता कोहा मस्त का लीडर रअसस, बड़का लीडर रअसस आस मंजा बाबा विक्रम भगत सिंह। तो अन्नेम नमगन समाज गही नंगे समाज नेतृत्व बहिनी समाज नमगन इतर नेतृत्व बहिनो अंदगिरी तो नमगन होरमारिन तंग्है तंग्है क्षेत्र नू लीडर मन्ना रई। अब बाबस गही सपनान अउ नंग्है जो एरादर इन्ना कुँड़ुख़ बन्ना लिपि साहेब बाईश्रम राम खलखो लिखचका रअदस। एन ई लिपि तुले इन्ना निम्है मझी नू अंसका रअदन। एन बलका रअसन समाज एन्दरा कि व्यवस्था एन्दरा, सोसाइटी एन्दरा, ई नंग्है धरम एन्दरा। अक्कुन भी नम्है मझी नू बालेश्वर मयूरभंज नू रअना नंग्है आलर, नंग्है धरम गही बारे नू बलनर, कि नंग्है लिपि गही बारे नू बलनर, नंग्है समाज एन्दरा हिके, नंग्है व्यवस्था एन्दरा हिके, अदिन बलनर। एन्नेम जुन और ई सौंसे राजी नू भी रअना नम्है कुँड़ुख़ समाज ता आलर, नमगन आरिन होरमारिन एन अर्जी ननदन, एंग्है इस्ता बरचका रअनर कोहा, कोहा कोहा बेल दवन आलर, नंग्है समाज ता अगुवाई, नंग्है समाज ना, नंग्है कुँड़ुख़ समाज एकसन रई अदिन बोड्डा सुन्ना रई नंगन, तो होरमारिन आसरा नंदन अउ होरमारिन नेहुरा नंदन, तो कुँड़ुख़ समाजन ओथरा गे नमगन नम्है पड़हा समाज नू लीडरशिप कमरना दरकार, अउ धरम कत्थन तेंगना गे अदिन भी आरिन भी सामाजिक कार्यकर्ता ही कमना दरकार। एन्देर का हुरमी समाज नू धरम रई, हुरमी समाज ता आलर गही धरम प्रचार नना गे ओन्टा ओन्टा आलारिन फील्ड नू उइकर रअनर। तो पादा पड़हा, राजी पड़हा ता होरमर कार्यकर्ता भी रअनर। तो आरिन भी गहुरा मनादन, नंग्है धरम प्रचार नना गे बाबस ओतखन रअसस। तो अक्कुन गा नाम बाबस गही सपनन सपना नना गे इन्दा आलर ती नाम मुन्धारे बरचका रअदत। तो ईरू बअदन कानू काला बेड़ा नू होरमारिन एंग्है जय धर्मे, और जय पड़हा, और जय आदि धर्म, और जय आदि आर, जय कुँड़ुख़ भाषा, जय कुँड़ुख़र, जय धर्मे। तो जाबी होरमर शंकर राम तिर्की मन बालेश्वर मयूरभंज से बिलोंग करेना और आइज मन आए पहुँचे। अगर एमन पड़हा संगठन के और समाज के रीति विधि के जाने के परलाई तो इमन उद्देश्य के कुँड़ुख़ भाषा और ऑल इंडिया कुँड़ुख़ पड़हा युवक संघ के ट्रेनिंग कैंपस। उमन हुआ से